बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला व अला आलि मोहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद कयां तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदो। यकीनन सॼे मुल्क में मॉनसून सीज़न हले पियो, बारिशूं आहिनि, एहतिजाज बि हले पियो। ताजिर बिरादरी अॼु मुल्क भर में एहतिजाज बि कयो आहे। कामयाब हड़ताल उन्हनि कई आहे। हिकिड़ो अहिड़ो एहतिजाज जंहिंमें जमात इस्लामी ऐं जमीयत उलमा इस्लाम फे जी बि उन्हनि खे हिमायत हासिल हुई। ऐं हिन एहतिजाज जी वजह इहा ई आहे कि हिकिड़ो दौर हुयो पाकिस्तान में कॉस्ट ऑफ डूइंग बिज़नेस, ईज़ ऑफ डूइंग बिज़नेस, यानी कारोबार करण जी क़ीमत ऐं कारोबार करण में केतिरी आसानी आहे, हिन ते वॾो कमु थींदो। अॼु ताजिर बिरादरी रुगो हिन करे परेशान न आहे कि हुकूमत को हुननि ते टैक्स हणी छॾियो आहे, छो जे करे वफ़ाक़ी वज़ीर ऐं हुकूमत जा जेके नुमाइंदा आहिनि उहे टीवी ते अची करे इहो ई बयानु था ॾियनि, जीअं तव्हां ॿुधो राना एहसान साहब जो, कि हे असां ब्लैकमेलिंग में कोन ईंदासीं, असां प्रेशर कोन वठंदासीं ताजिर बिरादरी जो। हे ताजिर बिरादरी ई आहे जंहिंजे करे मुल्क जी मईशत हले पई, मईशत जो पहियो हले पियो, इकोनॉमिक एक्टिविटी थिए पई, इम्पोर्ट एक्सपोर्ट थिए पियो, ख़रीदो फ़रोख़्त थिए पई। अगरि हिन ताजिर बिरादरी खे तव्हां न ॿुधंदव, हिननि सां मुज़ाकरात न कंदव, हिकु सियासी जमात आहे कोन, हिकु PTI वारा त आहिनि कोन कि तव्हां हिननि खे तहरीक इंतिशार चई करे इग्नोर करे छॾियो कि हे दहशतगर्द आहिनि। हे हो बिरादरी आहे जेके मुल्क में करोड़े माण्हुनि खे रोज़गार थी ॾे, करोड़े माण्हुनि जो घर थो हले हिननि जे करे। ऐं यकीनन अॼु असांखे सोचणु घुरिजे छा वजह आहे कि असां हिन स्टेज ताईं पहुची विया आहियूं। शायदि वजह इहा ई आहे कि असां जॾहिं बि को फ़ैसिला कया आहिनि तमामु स्टेक होल्डर्स खे ऑन बोर्ड वठी करे फ़ैसिला न कया आहिनि। अॼु हिन एहतिजाज में जेके मुज़ाकरात बि थिया हुकूमत सां उहे तक़रीबन नाकाम ई नज़र पिया अचनि। असांखे यादि आहे जमात इस्लामी बि कुझु ॾींहं अॻु में वॾो धरनो ॾिनो कि असां बिजली जी क़ीमतूं घटि कराईंदासीं। हुननि खे बि लॉलीपॉप मिलियो हुकूमत जी तरफ़ां, मोटी आया, बिजली जी क़ीमतूं घटि कोन थियूं। हिन महिल जेके बि क़ीमतूं डिसाइड थियनि थियूं, जेके बि वधीक वॾियूं इकनॉमिक पॉलिसीज़ ते फ़ैसिला थियनि पिया, उहे IMF जी डिक्टेशन ते थियनि था। ऐं IMF जी डिक्टेशन खां मथे न को सियासी जमात आहे, न को ताजिर बिरादरी आहे, न को पाकिस्तानी आहे, न को अवाम आहे, न को सियासतदान आहे, न को पार्लियामेंट आहे, न सुप्रीम कोर्ट आहे, को कोन्हे। छोकी IMF अगरि असांखे पैसा कोन ॾींदो त यकीनन असांजी रेटिंग बहितर न थींदी। जीअं अॼु मूडीज़ रेटिंग त बहितर कई आहे। पाण सोचो पंहिंजे दिमाग़ सां, हिकिड़े पासे इंटरनेशनल इकनॉमिक रेटिंग एजेंसी पाकिस्तान जी रेटिंग बहितर थी करे, ॿिए पासे पाकिस्तान में जेतिरी बि ताजिर बिरादरियूं आहिनि ऑल ओवर पाकिस्तान हड़ताल थियूं कनि कि असांखे मुआशी तौर ते क़त्ल थो कयो वञे, असांखे असांजो हक़ ॾिनो वञे, असांखे जेको टैक्स ॾियूं था हुनजे बदिले का शइ मिले कान थी। त यकीनन हिन में कोई शक न आहे कि हिकिड़ी सिचुएशन ऐं स्टेट ऑफ अफेयर्स पाकिस्तान जा हिन महिल अहिड़ा आहिनि जंहिं ते हर पाकिस्तानी खे परेशानी आहे, सोचे पियो कि आख़िर हुकुमरान चाहिनि छा था। छा हो चाहिनि था कि पाकिस्तान जा मसइला हल थियनि, या हो नथा चाहिनि कि पाकिस्तान जा मसइला हल थियनि। हो चाहिनि था रुगो हुननि जा सियासी मक़ासिद हासिल थियनि, सियासी टारगेट्स अचीव थियनि, सियासत हलंदी रहे, वज़ीर आज़म जी कुर्सी हलंदी रहे, बादशाहत जो निज़ाम हलंदो रहे, अवाम जो हाल जेको बि थिए परवाह न कयो। त यकीनन अॼु जे प्रोग्राम में असां डिस्कस कंदासीं कि आख़िर हिन एहतिजाज जो को रिज़ल्ट निकिरंदो, छो जे करे ताजिर बिरादरी जो इहो बि चवणु आहे कि अगरि मुज़ाकरात न थिया त इहो एहतिजाज कंटिन्यू थींदो। सुभाणे, परीहं, 4 ॾींहं, 5 ॾींहं, 10 ॾींहं, 17 ॾींहं, 20 ॾींहं, महीनो एहतिजाज करण लाइ तयारु आहिनि, पर हो चवनि था कि पंहिंजा मुतालबात मनराए करे ई एहतिजाज ख़तमु कंदासीं। ॿी वॾी ख़बर अॼु जी छा आहे? ॿी वॾी ख़बर इहा आहे कि तव्हांखे ख़बर आहे कि हिकिड़े महीने सां इहे ॻाल्हियूं, इहे डिस्कशन्स थियनि पियूं कि ऑनरेबल चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खे हुकूमत एक्सटेंशन थी ॾियणु चाहे ऐं अदलिया में को कानून साज़ी थियण वारी आहे निज़ाम अदल खे बहितर करण लाइ, को बिल अचण वारो आहे जंहिंजे ज़रिए जेको आहे एज लिमिट वधाई वेंदी ऑनरेबल जजिस जी सर्विस जी, जंहिंखां पोइ हर जज खे 3-3 साल मथे मिली वेंदा, जंहिंखे एतज़ाज़ हसन साहब चयो कि हे त रिश्वत थियण जे बराबरि थी, कि जजिस खे रिश्वत थी ॾिनी वञे, ताकि हुकूमत चाहे थी काज़ी फ़ाइद ईसा साहब न वञे ऐं मंसूर अली शाह साहब जेके आहिनि उहे नवां चीफ जस्टिस न ठही सघनि। जंहिंखां पोइ असां ॾिठो कि पहिरियों हुकूमती वफ़ाक़ी वज़ीर आज़म नज़ीर ताड़ साहब वज़ीर कानून आहिनि, हुननि तरदीद कई, उन्हनि जो को अहिड़ो बिल न आहे, को एक्सटेंशन कोन्हे, को मसइलो कोन्हे। ऐं अॼु इहा ख़बर अची वई कि हिकिड़ो बिल तयारु पियो आहे जेको अचण वारे हफ़्ते में असेंबली में पेश थींदो, पुठे हफ़्ते पेश थियणो न थी सघियो छो जे करे कोरम पूरो कोन्हे असेंबली जो। ऐं हिन बिल जो टारगेट छा आहे? जॾहिं मूंखे ख़बर पई कि को बिल तयारु आहे अदलिया लाइ, निज़ाम अदल लाइ, त हिकिड़े आम पाकिस्तानी जे दिलि में कहिड़ी ख़्वाहिश आई? हुन सोचियो कि शायदि हाणे सिटी कोर्ट जा हालात बहितर थी वेंदा, हाणे डिस्ट्रिक्ट ऐं सेशन कोर्ट जा हालात बहितर थी वेंदा। हुन सोचियो जेके हाई कोर्ट्स आहिनि हुते आसानी सां इंसाफ़ मिलंदो, स्पीडी जस्टिस हूंदो, 20-20 साल इंतज़ारु न करिणो पवंदो। पर जॾहिं हक़ीक़त ख़बर पई त ख़बर इहो पियो त हे सॼो जेको अमल थिए पियो, जेका कानून साज़ी थिए पई, रुगो सुप्रीम कोर्ट जे जजिस जी तादाद वधाइण लाइ, 23 करण लाइ 6 जजिस वधाइणा आहिनि सुप्रीम कोर्ट में। हाणे सुप्रीम कोर्ट में जेके पेंडिंग केसिस आहिनि उहे 50-55 हज़ार, जेके ॿियनि कोर्टनि में पेंडिंग केसिस आहिनि उहे 20 लख आहिनि।
यानी 20 लखनि जे लाइ हुकूमत कानून साज़ी न कई आहे, 50,000 केसिस जिते पेंडिंग आहिनि हुतां जे लाइ हुकूमत कानून साज़ी कई आहे। छो जे करे पार्लियामेंट खे वधीक हुन अदालत जी परवाह आहे जिते हुननि जा पंहिंजा केस ईंदा आहिनि, हुन अदालतुनि जी परवाह न आहे जिते ग़रीब माण्हू वेंदो आहे, लोअर कोर्ट्स आहिनि जिते क्रिमिनल नंढा नंढा केसिस ईंदा आहिनि, हुननि जी छा कानून साज़ी कयूं। भले 1909 जा कानून पाकिस्तान में लागू हुजनि, हुननि खे अपडेट नाहे करणो। इहा बि हक़ीक़त आहे कि पाकिस्तान में अॼु 1850 जा बि कानून लागू थियल आहिनि, पर हुन जो को अपडेट अपग्रेड कोन थो करे। वजह इहा ई आहे कि हिन महिल अरबाब इक़्तिदार ऐं अरबाब इख़्तियार, जंहिंखे असां अशराफिया बि कोठींदा आहियूं, एलीट ऑफ दिस कंट्री, हो रुगो पंहिंजे लाइ कानून साज़ी कनि था, पंहिंजे लाइ सियासत कनि था, पंहिंजे लाइ वज़ीर आज़म जे उहिदनि ते वेठा आहिनि, पैसा विराइनि था, स्कीमूं आणनि था, पर हक़ीक़तनि ताजिर बिरादरी जे एहतजाज जी ॻाल्हि वाज़े करे छॾी आहे। पहिरियों माण्हुनि चयो कि शायदि सॼे मुल्क में अॼु मौसम बि अहिड़ो, मींहुं हर जाइ ते वसे पियो, त शायदि हिन करे हड़ताल कामयाबु थी। पर जॾहिं मां ताजिर बिरादरी सां डिस्कशन कई ऐं सम्झण जी कोशिशि कई कि वजह छा ई कामयाबी जी, त वजह इहा ई कि जेको नून लीग जो बि ताजिर रहनुमा आहे, जेको सदाईं मियां नवाज़ शरीफ़ खे वोट ॾींदो आहे, अॼु हुन बि एहतजाजनि पंहिंजी दुकान बंदि कई आहे। रुगो टैक्स न आहिनि, सॼा इनपुट्स, हर क़ीमत वधी वई आहे, महांगाई बेकाबू आहे, को हुन खे कंट्रोल करण वारो कोन्हे। बिजली का मामिलो शुरू थो थिए, गैस इनपुट्स बिज़नेस जा जेतिरा बि रॉ मटीरियल्स हूंदा आहिनि, ड्यूटीज़, इम्पोर्ट ड्यूटीज़, सेल्स टैक्स, फलां टैक्स, सुपर टैक्स, तव्हां टैक्सेशन कयो, बिल्कुलु टैक्स नेट खे वधायो, हिन में को शक न आहे कि इहा वक़्त जी ज़रूरत आहे, हर कंहिंखे टैक्स ॾियणु घुरिजे। पर दुनिया भर में टैक्स वरितो वेंदो आहे ऐं दुनिया भर में टैक्स वठण खां पोइ तव्हांखे का न का सहूलियत ॾिनी वेंदी आहे, जीअं तव्हां लाइ तालीम, सिहत, ॿिया सिक्योरिटी, इंफ्रास्ट्रक्चर, नेटवर्क, इहो सॼो सिस्टम ठाहे तव्हांखे ॾिनो वेंदो आहे। पोइ तव्हांखे घुरंदा आहिनि टैक्स 50%, 60%, ऐं उते ॾियण वारनि खे कोई दुख बि कोन थींदो आहे, छो ख़बर हूंदो आहे हुननि खे कि असांखे कोई टैक्स ॾियूं था, हुनजे बदिले का न का शइ असांखे मिलंदी। पाकिस्तान में टैक्स जे बदिले का शइ मिले कान थी, जंहिंजे करे माण्हू वधीक परेशान थी विया आहिनि। ऐं यकीनन असांखे ख़बर आहे कि हाणे वरी मॉनसून सीज़न पीक ते अची वियो आहे, वरी आई जेके आयूं आहिनि पेशन गोइयूं, जेके प्रिडिक्शन आयूं आहिनि महकमे मौसमियात जी तरफ़ां कि अचण वारे 2-3 ॾींहंनि में इलाही बारिशूं थींदियूं, सिंध में थींदियूं, साहिली इलाइक़नि में कराची, ठट्टा, सजावल, जेके बदीन, मीरपुर ख़ासि, टंडोवाला, यार मटियारी। त हाणे ॾिसणो इहो आहे कि हिन सिचुएशन खे कीअं गवर्नमेंट हैंडल कंदी, बलूचिस्तान वांगुरु, या पोइ एक्चुअली को न को सुठो कमु कयो वेंदो। नदीम कुरैशी साहब ने मुझे गुफ्तगू करने के लिए ज्वाइन किया, पाकिस्तान तहरीक इंसाफ के सीनियर रहनुमा हैं। बहुत बहुत शुक्रिया नदीम साहब, उम्मीद करता हूँ आप खैर व आफियत के साथ होंगे। नदीम साहब, इससे पहले कि मैं PTI को डिस्कस करूँ, जो मैटर आपसे पहले डिस्कस करना चाहता हूँ वो ताजिर बरादरी का एहतजाज। आज का एहतजाज कामयाब, सब बड़े शहरों में दुकानें बंद, हड़ताल रही। एक तरफ हम देख रहे हैं कि मूडीज़ पाकिस्तान की रेटिंग इम्प्रूव कर रहा है, कहा जा रहा है कि पाकिस्तान की मईशत सही ट्रैक पे आ गई है हुकूमत की तरफ से। दूसरी तरफ हम देख रहे हैं कि हमारी जो बिजनेस बॉडीज़ हैं, ट्रेड बॉडीज़ हैं, ताजिर रहनुमा हैं, वो सब एहतजाज कर रहे हैं। मामला आखिर है क्या आपकी नज़र में सर? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आपको, आपके सब सुनने वालों को, देखने वालों को अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह। देखिए, किसी भी सोसाइटी की जो ग्रोथ है वो वहाँ की अवाम, वहाँ का कारोबार से मुंसलिक तबका, मुलाजमत पेशा तबका और एक कॉमन मैन, उसकी जिंदगी में बेहतरी से, उसके कारोबार में बेहतरी से और उसकी पुरसकून लाइफ से सामने आती है। मैं नहीं समझता कि हम किसी भी शख्स की ये ख्वाहिश हो कि खुदा न खास्ता पाकिस्तान मुआशी तौर पे किसी नुकसान में जाए। हम सारी जिंदगी हमारी गुजर गई है यही एक फिक्रा सुनते सुनते कि पाकिस्तान नाजुक हालात से गुजर रहा है। हम कब, आप और मैं कब चाहेंगे, कौन शख्स चाहेगा कि अपने मादरे वतन को वो किसी भी तरह से तकलीफ में देखे? लेकिन जब आम आदमी की जिंदगी में बेहतरी नहीं आती और अशराफिया सिर्फ अपने गोल अचीव करने के लिए मुख्तलिफ बयानिए, मुख्तलिफ नैरेटिव के जरिए लोगों को डील करती है, तो लोगों को चीजें समझ आना शुरू हो जाती हैं। आज की जो हड़ताल हुई है पूरे मुल्क में, ये बुनियादी तौर पे हड़ताल नहीं है, ये एक पैगाम है अरबाब इख्तियार के लिए कि पाकिस्तान की आवाम, पाकिस्तान का आम ताजिर, पाकिस्तान का एक कॉमन मैन, वो इस सारे निज़ाम मईशत से, जहाँ IPP जैसे स्ट्रॉन्ग ताकतवर लोग खरबों की मौज करें, जहां हुक्मरान तबका, ब्रोकरेट्स और दीगर इदारों के हेड्स मल्टी बिलियनर बन जाए, जहां
عام آدمی کو روٹی کے لیے، عام آدمی کو اپنی زندگی کی گاڑی کو چلانے کے لیے، عام آدمی کو الیکٹریسٹی کے بل دینے کے لیے، سوئی گیس کے بل دینے کے لیے یا دیگر اپنی یوٹیلیٹی نیڈز پوری کرنے کے لیے قرض لینے پڑے. آج اگر ایک طرف پاکستان کی ریٹنگ کی خبر آئی ہے، بڑی خوش آئند ہے، مجھے بڑی خوشی ہوئی ہے، تو دوسری طرف آپ نے سنا کہ نیپرا نے آج بجلی کے ریٹس میں کتنا اضافہ کیا ہے. یار جب تک کوئی گروتھ اس کا ایفیکٹ عام آدمی کی زندگی میں بہتری نہیں لاتا تو میں سمجھتا ہوں وہ پھر لفظوں کا گورکھ دھندا ہے. نمبر فجنگ اسے کہتے ہیں سر، نمبر فجنگ. وہ نمبروں کی ہیر پھیر کرتے ہیں، آگے پیچھے کرتے ہیں نمبر دکھانے کے لیے، ڈیفیسٹ سرپلس، سرپلس ڈیفیسٹ، اور اسی طرح کھیل چلتا رہے گا. کوئی رزلٹ نکلتے ہوئے دیکھ رہے ہیں سر؟ کیونکہ جماعت اسلامی کا احتجاج تو کچھ نہ کر سکا، لالی پاپ دے دیا گیا ان کو، واپس آ گئے. کیا تاجر برادری کو بھی کوئی لالی پاپ دیا جائے گا؟ کیونکہ پچھلی بار بھی یہ کہہ رہے ہیں کہ ہم نے جب 17 دن احتجاج کیا تھا تو حکومت ہمارے مطالبات ماننے پر مجبور ہو گئی تھی، اور یقیناً ان کی طاقت ایسی ہے کہ یہ حکومت کو مجبور کر سکتے ہیں. سر دیکھیں، میں آج بھی سمجھتا ہوں ہمیں جو ہمارے تھنک ٹینکس ہیں، جو ہمارے ڈیسیژن میکرز ہیں، جی، وہ اگر گراؤنڈ ریئلٹی کو نظر انداز کر کے اور ان بیوروکریٹس کے ذریعے پالیسیز بنوائیں گے، جو بیوروکریٹس کراچی یا اسلام آباد میں بیٹھ کر ملینز میں سیلریز لے رہے ہیں، جن کو پتہ ہی نہیں ہے کہ میر پور ماتھیلوں کے ایک عام آدمی کی زندگی میں کیا تکالیف ہیں، حیدرآباد کا کوئی شخص کیسے زندگی بسر کر رہا ہے، پنجاب کے دیہاتوں میں، چھوٹے شہروں میں کیا حالات ہے، کے پی اور بلوچستان میں کتنی مہنگائی، کتنی بے روزگاری اور کتنی نا امیدی ہے. میں نہیں سمجھتا کہ تب تک ہم اپنی پالیسیز کو پراپرلی لوگوں کی وش کے مطابق نہیں بنا سکیں گے، اور نہ ہی ہماری گروتھ بڑھے گی. جتوئی صاحب، ہمارے پاس ایگریکلچر کی صورت میں اتنا بڑا بوم موجود ہے. اگر پاکستان کے پاس جو کلائمیٹ ہے، پاکستان کے پاس جو سوائل اللہ نے دیا ہے، پاکستان کے پاس جو ایگریکلچر باسکٹ اللہ نے پاکستان کو دی ہے، اگر ہم اپنی ایگریکلچر کو انڈسٹریلائز کر لیں اور ماڈرن ورلڈ کے مطابق، جو آج پوری دنیا میں فوڈ کرائسس ہے، پوری دنیا میں فوڈ آئٹم کے ریٹ بڑھ رہے ہیں، اور یہاں حالات یہ ہیں کہ ہماری کیش کراپس اپنی جو ایوریج جو ییلڈ ہے وہ بھی پوری کرنے میں کامیاب نہیں ہو پاتی، کیونکہ کسی کا فوکس ہی نہیں ہے. آگے بڑھتے ہیں ندیم بھائی، آگے بڑھتے ہیں. بہت سارے سوال آپ سے پوچھنے ہیں میں نے. اگلا سوال جو آپ سے پوچھنا چاہتا ہوں، کافی وقت سے یہ چہ مگوئیاں ہو رہی تھی، گوسپ ہو رہی تھی، ایکسٹینشن کی بات ہو رہی تھی، چیف جسٹس کو 3 سال کا وقت مزید دینے کی بات ہو رہی تھی، جس کی تردید کر دی گئی. بالکل کلیئرلی بول دیا گیا ایسا کچھ نہیں ہونے والا تاڑ صاحب کی طرف سے. اس کے بعد آج یہ خبر آتی ہے کہ ایک بل تیار ہو گیا ہے، اور وہ عدلیہ سے متعلق اہم قانون سازی کا بل ہے. توقع ایک عام پاکستانی نے یہ کی کہ شاید اس بل کے ذریعے نظام عدل میں بہتری آئے گی، سٹی کورٹ بہتر ہوگا، ڈسٹرکٹ سیشن کورٹ بہتر ہوگا، ہائی کورٹ بہتر ہوگا. لیکن پھر معلوم پڑا کہ یہ بل تو صرف سپریم کورٹ کے ججز کی تعداد 6 بڑھانے کے لیے، 22-23 کرنے کے لیے ججز کی تعداد، اور کوئی تبدیلی نہیں آئے گی. میں یہ سوچنے پر مجبور ہوا ندیم قریشی صاحب کہ سپریم کورٹ میں تو 55,000 کے قریب کیسز پینڈنگ ہیں، باقی کورٹس میں تو سر 20 لاکھ کے قریب کیسز پینڈنگ ہیں. تو جہاں 20 لاکھ کیسز ہیں، جہاں پہ غریب دھکے کھا رہا ہے، وہاں کے لیے کچھ نہیں ہے. جہاں پر ایلیٹ کے، اشرافیہ کے، سیاستدانوں کے، سیاسی جماعتوں کے کیسز ہیں سپریم کورٹ میں، وہاں کے لیے قانون سازی ہے. کیسا انصاف ہے سر یہ؟ دیکھیں، یہ ماضی میں بھی قانون سازیاں ہوتی رہی ہیں، لیکن یہ پہلی گورنمنٹ آئی ہے جادوگروں کی، اور وہ بڑے ذہین اور فتین لوگوں کی، جن کو بڑا دعویٰ ہے کہ وہ ایکسپیرینس لوگ ہیں، بڑے محب وطن لوگ ہیں، بڑے تجربہ کار اور بڑے کونا مشق لوگ ہیں. وہ شبانہ روز محنت کرتے ہیں. پرائم منسٹر جو آج پاکستان کے، وہ ایک بڑا شعر پڑھتے ہیں، شبانہ روز ایک لفظ استعمال کرتے ہیں. تو ان کو جب یہ ان کے ماتھے پر لکھا جائے گا کہ جتنی پرسنل اسپیسیفک، ایشو اسپیسیفک اور ایونٹ اسپیسیفک قانون سازیاں ان لوگوں کے حصے میں آئی ہیں، کسی جماعت نے یہ کام نہیں کیے. یہ میں ذاتی طور پہ کامن پاکستانی کی حیثیت سے سمجھتا ہوں یہ ہمارے نظام عدل کو مزید کمزور کیا جائے گا. ہر شخص کو سمجھ آ رہا ہے کہ جب سے اسپیشل سیٹس کا فیصلہ دیا ہے پاکستان کی سپریم کورٹ نے، بجائے اس کے کہ حکومت مجبور کرتی ہے الیکشن کمیشن کو، جس کو کہا جاتا ہے نام نہاد طور پر کہ جی وہ خود مختار ہے، حالانکہ اس کے کسی فیصلے میں نہ مختاری ہے نہ خودی ہے. اس کے ہر فیصلے میں ایک خاص جماعت کو زیر کرنے کی چھپی اور کھلی خواہش ظاہر ہوتی ہے. تو بجائے اس کے کہ یہ اس فیصلے کو منون مانا جاتا اور عوام کی وش کے مطابق چیزوں کو آگے بڑھایا جاتا، حکومت وقت نے اسی وقت سے پلان کیا
کہ کس طرح سے سپریم کورٹ کو انڈرمائن کیا جائے, سپریم کورٹ کو نیچا دکھایا جائے, سپریم کورٹ کے ان ججز کو جنہوں نے آئین اور قانون کی بالادستی کے لیے وہ کہہ رہے ہیں سر, وہ کہہ رہے ہیں ثاقب نثار کے ساتھ کچھ ہونے والا ہے. جی وہ کہہ رہے ہیں ثاقب نثار کے ساتھ بھی کچھ ہونے والا ہے. دیکھیں میں آپ سے گزارش کروں, میں تو جسوئی صاحب آپ کی طرح میڈیا سے یا دیگر ذرائع سے ہمیں انفارمیشن آتی ہے. ہم تو عطا ترر صاحب کی طرح کو بہت زیادہ نہ ہمیں جادوگری مزاج ہے ہمارا, اور نہ ہی ہم بہت زیادہ ویل انفارمیٹیو ہیں. اللہ کرے اس ملک کے ساتھ جس نے زیادتی کی ہے سب کے ساتھ سب کو اس کا حساب دینا پڑے اسی دنیا میں. ندیم صاحب, دنیا میں تو ہوگا. امپورٹنٹ کیس تھا آج عدالت میں, توہین عدالت کی کارروائی تھی جو پی ٹی آئی کے جلسے کا NOC کینسل ہوا تھا. اس میں جو اسلام آباد ہائی کورٹ کے چیف جسٹس عامر فاروق صاحب کے ریمارکس ہیں, میں تھوڑا سا حیران, شش و پنج کا شکار ہوا, اچنبے کا شکار ہوا کہ اتنی بڑی بات انہوں نے کہہ دی, اور وہ نیوز پلیٹ فارمز نے بھی کافی جگہوں پہ وہ اٹھائی گئی ہے, کافی جگہوں پہ اگنور کر دی گئی ہے. چیف جسٹس عامر فاروق صاحب آج اس کیس میں کہتے ہیں پاکستان حالت جنگ میں ہے, بلوچستان میں جو ہو رہا ہے سب کے سامنے ہے, یہ لوگ ایک پارٹی کے سپورٹر ہیں لیکن پہلے انسان اور پاکستانی بھی ہیں, پورا اسلام آباد بند ہے, کنٹینرز ہی کنٹینرز ہے, وجہ کیا ہے, محرم ہو گیا, ختم نبوت والے آ گئے, اب آگے کیا ہونے والا ہے یہ بھی بتا دیں. میں سمجھتا ہوں اگر یہ الفاظ ہمارے پرائم منسٹر کے منہ سے آتے بلوچستان کی حالات کو دیکھ کے, رحیم یار خان میں ڈاکوؤں کی حالات کو دیکھ کے, تو میں زیادہ اس کو ہضم کر پاتا. پر ہماری عدلیہ کی طرف سے یہ بات آنا, وہ بھی اسلام آباد کے چیف جسٹس کی طرف سے, کہ پاکستان حالت جنگ میں ہے, اٹس اے ویری ہیوج اسٹیٹمنٹ سر. دیکھیں جی, یہاں تو بڑے لیول پہ جتنے بھی لوگ ہوتے ہیں جو بڑے منصب اور عہدے رکھتے ہیں جی, ان کے منہ سے نکلے ہوئے ہر لفظ کی کوئی اہمیت ہوتی ہے. یہ سارا سینیریو جو آج کے حکمرانوں نے پلان کیا ہوا ہے آنے والے 3 4 6 ماہ کا, یہ اسٹیٹمنٹ بھی کم و بیش اسی سارے ماحول کی عکاسی کے لیے کافی ہے. لیکن میں سمجھتا ہوں کہ قانون اور آئین کی بالادستی وہ واحد راستہ ہے جو ہمیں ان سارے حالات سے چھٹکارا دے سکتی ہے. پاکستان کی سیکیورٹی فورسز نے ہمیشہ پاکستان کے دشمنوں کے خلاف سیسا پلائی, دیوار بن کر ان کا مقابلہ کیا, لیکن جب اندرونی خلفشار بڑھتا ہے اور تو بیرونی دشمنوں کو بھی موقع ملتا ہے کہ وہ اپنے تانے بانے بنے. اور جس طرح سے ابھی یہ یکدم یہ الغار شروع ہوئی ہے نہتے پاکستانیوں پر, ابھی جو بلوچستان میں موسیٰ خیل میں واقعہ ہوا اور لوگوں کو ID کارڈز دے کر, ابھی میں جیو نیوز پہ سن رہا تھا کہ جس طرح سے شاہ زیب خان زادہ وہ سارے منظر کشی کر رہے ہیں اور خواتین کے اور ان مسافروں کے انٹرویو سنا رہے ہیں کہ جن کے فیملی ممبرز کو ان سے جدا کر کے شہید کر دیا گیا. تو میں سمجھتا ہوں یہ بہت بڑا ایک کوسچن مارک ہے اس پورے سسٹم پر, آج کے حکمرانوں پر, آج کی عدلیہ پر, کہ آپ کے قوانین, آپ کے ضابطے, آپ کے اخلاقیات, آپ کی ساری قید و بند, آپ کی جیلیں, ہتھکڑیاں سب شرفا کے لیے, آپ نے پولیٹیکل اپوننٹس کے لیے, اور یہاں جن کو قتل کے لائسنس ملے ہوئے ہیں, جو لوگوں کو زندہ مار رہے ہیں, جو پاکستان کی فورسز پر حملہ کر رہے ہیں, جو پاکستان کی پولیس پر حملہ کر رہے ہیں, جو عام کامن پاکستانی پر حملہ کر رہے ہیں, ان کی بیک کرنے کے لیے کوئی سسٹم نہیں ہے. اب یہ ایک ہفتہ میڈیا میں یہ خبریں رہیں گی, ایک ہفتے کے بعد خدا نہ کرے کوئی اور حادثہ ہوا, لوگوں کی توجہ وہاں ہو جائے گی. یو رائٹ سر, یو رائٹ. تھینک یو ندیم قریشی صاحب آپ کے قیمتی وقت کے لیے, جزاک اللہ خیر. ویورز یقیناً اساں سوچن گرجے کہ واٹ از دا وے فارورڈ, پاکستان جی بہتر مستقبل جے لائے چھا کرنو آ, قانون سازی کرنی ہے, کیڑی قانون سازی کرنی ہے, اشرافیہ کے پنجی اشرافیہ والی خرچیوں شاہ خرچیوں گھٹ کرنیوں ہیں, کیاں کرنیوں ہیں, کیاں پاکستان صحیح ٹریک تے ان ڈسکشن کے اگتے ودائیندہ سے ان ڈائریکشن میں وٹھی ویندہ سے. آفٹر دس بریک اسٹے ود اس. ویلکم بیک ویورز. ملک میں جگہ سیلابی صورتحال ہنمل ٹھے پئی, مانسون سیزن اچی رہے ہوا, تو ایکڑی رپورٹ یہ بھی سامنے آئی ہے کہ گزریل 27 ڈیئن میں بارشن جے کرے, طوفان جے کرے, مانسون سیزن جے کرے 245 مانو جاں بحق تھی چکیا ہیں, چھتن کرن جے کرے بیوں وجوہات بھی ہوندی ان کو کرنٹ لگن سے مری ویندو. تو 245 مانو اञा ताईं हिन 27 ॾींहनि में मॉनसून जे करे गुज़ारे विया आहिनि. त ॾिसणो इहो आहे कि अचण वारे ॾींहनि में कहिड़ियूं एहतियाती तदाबीर इख़्तियार कयूं थी वञनि मुल्क में हालात खे बहितर करण लाइ, माण्हुनि जी जानूं बचाइण लाइ.
छो जो सुभाणे जो ॾींहुं इलाही क्रूशल आहे, तमामु तर वॾा इदारा हाई अलर्ट ते आहिनि, सरकारी मोकलूं कैंसिल थियल आहिनि। अलाह साईं खां यकीनन सां पनाह घुरूं था, दुआ घुरूं था, तव्हां बि घुरिजो कि अलाह साईं रहमत वारी बरसाति ॾे, रहमत वारो मींहुं वरसाए, छो जे करे असांजो इंफ्रास्ट्रक्चर, असांजो जेको सेटअप आहे उहो बर्दाश्त न करे सघंदो करंट जेके एक्सपेक्टेशन्स आहिनि मींहं जूं। ॿुधायो थो वञे कि सुभाणे जे ॾींहं में कराची में 150 खां 200 मिलीमीटर मींहुं वसंदो, सिंध में बि वॾे पैमाने ते मींहुं वसंदो। ऑलरेडी असांखे ख़बर आहे कि हैदराबाद खां वठी करे अॻिते बदीन ताईं हालात ऑलरेडी ख़राब थी चुकिया आहिनि, बंधनि ते प्रेशर वधी विया आहिनि, तुग़यानी जंहिंखे चवंदा आहिनि नदियुनि नालनि में अची वई आहे ऐं हाई अलर्ट ते रेन एमरजेंसी जा इदारा मौजूदु आहिनि। नेशनल डिसास्टर मैनेजमेंट अथॉरिटी NDMA पंहिंजो कमु करे पियो। तवक़ो इहा ई आहे कि सभु इदारा पंहिंजो कमु सही कंदा ऐं पाणी जे निकिरण जे लाइ, पाणी जे इनखला जे लाइ इक़दामात कया वेंदा, कचिरो वचिरो कढियो वेंदो ऐं पुठनि सालनि जहिड़ो हाल असांखे न ॾिसणो पवंदो। छो जे करे असांखे ख़बर आहे कि हर बार ईअं मींहुं ईंदो आहे। असांखे यादि रखणु घुरिजे त मुराद अली शाह साहब चयो कि अगरि लाहौर में 125 मिलीमीटर बारिश थिए, मींहुं वसे ऐं कराची में 25 मिलीमीटर थे तो गाल हिकिड़ी आहे। खैर, इकॉनमी को डिस्कस करने के लिए इस वक्त मेरे साथ मौजूद हैं डॉक्टर खाकान नजीब साहब, किसी तारुफ के मोहताज नहीं है। थैंक यू डॉक्टर साहब, आपके कीमती वक्त के लिए आप हमेशा टाइम देते हैं। वी आर ऑलवेज ऑब्लाइज्ड एंड ग्रेटफुल टू यू। डॉक्टर साहब, आज जो सवाल लोग पूछ रहे हैं कि एक तरफ मूडीज़ ने आपकी रेटिंग बेहतर कर दी है, कहा जा रहा है लिक्विडिटी की पोजीशन बेहतर हो गई है, दूसरी तरफ जितनी भी ताजर बरादरी ट्रेड बॉडीज़ हैं उन्होंने आज प्रोटेस्ट किया, हड़ताल की, मार्केटें बंद रखी और उनके साथ भी मुज़ाकरात सर नाकाम हुए हैं। सर, हकीकत क्या है? क्या हम बेहतरी की तरफ जा रहे हैं या हम एक डिलूजन में हैं सर, एक इल्यूजन बना के बैठे हुए अपने सामने कि हालात बेहतर हो रहे हैं और ग्राउंड रियलिटी कुछ और है? योर व्यूज ऑन इट सर। पहला साहब, बात यह कि कोई भी मुल्क जब IMF के पास जाता है तो वो तभी जाता है जब एक ICU की पोजीशन होती है, बिकॉज IMF इज द लेंडर ऑफ द लास्ट रिजॉर्ट। तो अगर पाकिस्तान इस वक्त IMF के सहारे से अपना एक्सटर्नल का 26 अरब डॉलर जमा कर रहा है तो पाकिस्तान, इसमें तो कोई शक नहीं है कि मुश्किलात हैं, चैलेंजेस हैं और इकोनॉमी के हर स्फीयर में चैलेंजेस हैं। इन द शॉर्ट रन एक स्टेबिलिटी है मुल्क में, और जब भी IMF की एंगेजमेंट होती है पाकिस्तान टिपिकली बिहेव कर रहा है जैसे कि कोई भी इकोनॉमी बिहेव करती है IMF के साथ। इसका मतलब कि आपने इकोनॉमी को स्लो करके थोड़ी सी जो अपनी इन्फ्लेशन है उसको 38% की बजाय अब 12% कर दिया। नंबर 2, जो बैरूनी खसारा है वो बहुत जिसे कहेंगे मैनेजेबल लेवल पर आ गया है, चंद $100 मिलियन रह गया पिछले साल। और तीसरी बात यह है कि आपके ज़र मुबादला के ज़खायर जो $4 अरब पे थे फंड के प्रोग्राम से पहले, वो $9 अरब पे चले गए। और जब आप IMF के साथ इंगेज हुए तो आपकी जो ग्रोथ है वो पिछले साल नेगेटिव थी, FY23 में, FY24 में 2-2.5% के करीब रही, 2.4%, और इस साल 3.5% की उम्मीद है। सो स्लो ग्रोथ है, इलेक्ट्रिसिटी सेक्टर चैलेंज्ड है, बाकी बहुत से मसाइल हैं। अब ताजरों पे टैक्स लगाना या टैक्स नेट को बढ़ाना इज अ टिपिकल कंडीशन ऑफ द IMF। मतलब ये तो एक जिसे कहेंगे ना कि टेक्स्ट बुक की बात है कि जी टैक्स नेट को ब्रॉडन करें। और पाकिस्तान में सिर्फ IMF की बात नहीं, आई थिंक मोस्ट ऑफ द पॉलिसी मेकर्स आर एग्रीड ऑन दिस फैक्ट कि रियल एस्टेट, रिटेल, पाकिस्तान का होलसेल, पाकिस्तान का एग्रीकल्चर, ये सारा जो इनकम टैक्स की मद में पैसे देने हैं वो नहीं देता। और पाकिस्तान ने इनको जिसे कहेंगे एक तरह से होली काउस ट्रीट किया है। जहां तक इस वक्त ताजिरों का जिक्र करें, मतलब 15-20 साल तो मैं करीबी देख रहा हूं इस फासले को। वी हैव स्ट्रगल्ड विद दिस, वी एज अ गवर्नमेंट, वी एज अथॉरिटीज, वी एज अ कंट्री हैव सिंपली स्ट्रगल्ड। अगर मैं एक फिगर आपके सामने रखूं तो आप हैरान हो जाएंगे। 32 लाख इस वक्त मुल्क में ताजिर है, उसमें से सिर्फ 3 लाख रजिस्टर्ड है, मुश्किल से 1.5 लाख टैक्स जमा कराता है। और पाकिस्तान में जहां जो इनकम टैक्स आप 350-400 अरब देते हैं जो सैलरीड है, ये 12 अरब रुपया टैक्स देता है। आगे चलिए, एक ताजिर दोस्त स्कीम आई कि ये 32 लाख को रजिस्टर करेंगे, आज 60-65 हजार के करीब सिर्फ रजिस्ट्रेशन हुई है। सो दिस इज वेयर वी स्टैंड। अब दूसरी साइड की भी कहानी कुछ इस तरह से है कि FBR ने, अथॉरिटीज ने जो टैक्स फॉर्म बनाया जो 5,000 से 60,000 रुपए इनसे मांग रहा है। जरा सोचिए, तला साहब कह रहे हैं
کہ 5,000 سالانہ موسٹ آف دیم دیں گے 75-76%, اور باقی کچھ جو ہیں وہ اوپر تک دیں گے 60,000 روپے سالانہ. یہ سالانہ کی بات ہے, 5,000 روپے سالانہ اور سے لے کر 60,000 تک کی اسکیم ہے. اس پہ بھی وہ راضی نہیں ہے. اب اس پہ اگر ان کو کوئی, جسے آپ کہیں گے ایسی ایشوز ہیں کہ جی یہاں پہ 60 نہیں ہونا چاہیے, کم ہونا چاہیے, آئی تھنک FBR شوڈ سٹ اینڈ سالو. یہ بھی بات درست ہے کہ اتھارٹیز پہ جو اس وقت ٹرسٹ لیول ہے آف دی ڈفرنٹ کمیونٹیز وہ کم ہے. وہ سمجھتے ہیں کہ ٹیکس کی ہیوی ہینڈیڈنیس ہوتی ہے, اس کو دور کرنے کی ضرورت ہے. FBR کو ایز اے ادارہ بہتر کرنے کی ضرورت ہے. اور ہماری بھی کوتاہیاں اپنی جگہ ہے. جہاں 20 سال میں تاجر کو نہیں لا سکے, 15 سال میں 10 FBR کے جو دی ادر وے 10 سال میں 15 FBR کے جو ہیڈز ہیں وہ ہم نے چینج کیے ہیں. تو ہم نے بھی اس ادارے کو پنپنے نہیں دیا. یہ ایک ٹرو پکچر ہے پاکستان کی. رائٹ سر. سر تاجر برادری کہتی ہے کہ ان کو چلیں ٹیکس سے کوئی مسئلہ نہیں. وہ کہتے ہیں ہمارے ان پٹس تو کم کرو, ہمیں بجلی تو سستی دے دو تاکہ ہم کاروبار کر سکیں. ان پٹ کاسٹ کو بھی دیکھیے سر. اور آپ نے سر دنیا کے بڑے ترقی یافتہ ملک دیکھے ہیں, مجھے اس بات کا علم ہے, آپ نے تعلیم کی خاطر دنیا دیکھی ہے, سفر کیا ہے, ٹریول کیا ہے. سر دنیا کے ترقی یافتہ ملکوں میں 50-60% بھی ٹیکس ہوتا ہے اور لوگ خوشی خوشی دیتے ہیں. وجہ یہ ہوتی ہے کہ اس کے بدلے ان کو سروسز مل رہی ہوتی ہیں, ہیلتھ, ایجوکیشن کی انفراسٹرکچر مل رہا ہوتا ہے, نیٹ ورک مل رہا ہوتا ہے. سیڈلی یہاں پہ لوگ کہتے ہیں کہ ہم ٹیکس دیں تو صحیح لیکن فائدہ کچھ نہیں ہوگا, ہمیں ملے گا کچھ نہیں. کیا کہیں گے سر ان لوگوں کو؟ دیکھیے پہلی بات تو یہ ہے کہ پاکستان میں بجلی کے نظام کی تنظیم نو ایک پروفیشنل اور کمپیٹنٹ سیٹ اپ سے نہیں کریں گے. حکومت نے ایک ٹاسک فورس ضرور بنائی ہے کہ وہ کام کرے, پھر ایک اور ٹاسک فورس بنائی ہے کہ وہ کول پہ کام کرے. یہ سب چیزیں ٹھیک ہیں. میں نے پاکستان کی سرکار میں 10-11 سال کام کیا ہے, میں نے آسٹریلیا میں کام کیا ہے. میں آج مطلب وثوق سے یہ کہتا ہوں کہ پبلک سیکٹر کمپیٹنس اینڈ پروفیشنلزم کے بغیر آپ اس ملک کے بجلی کے نظام کو, جو کہ ایک گورننس کا ایشو ہے, جو کہ ایک پالیسی سازی بیکاز گورننس اسٹرانگ نہیں ہے, نہیں کر پاتا, ریگولیٹ نہیں کر پاتا, مارکیٹ میکنگ نہیں کر پاتا. اس میں بالکل کوئی دو آرا نہیں ہے کہ مینوفیکچرنگ ایگریکلچر دونوں کی کمپیٹیٹیونیس کو دبا رہا ہے, ڈومیسٹک لوگوں کے گھر کے سکون کو تنگ کر رہا ہے. ایکسٹرنل فائنینسنگ, وقت کم ہے ڈاکٹر صاحب, ایکسٹرنل فائنینسنگ کے چیلنجز IMF ابھی تک ہمیں اپنے شیڈیول میں نہیں لے کر آ رہا. وجہ یہی ہے کہ جب تک دوست ممالک یقین دہانی نہیں کرائیں گے, کمیٹی بنا دی گئی ہے چائنا کے ساتھ نئے کوئی 10-12 بلین ڈالر کے پیکج کے لیے. آپ ایکسٹرنل فائنینسنگ کے چیلنجز کو کیسے دیکھ رہے ہیں سر؟ پاکستان کو ہر صورت میں 26 ارب ڈالر, جس میں ری پروفائلنگ 12 ارب ڈالر کی ہے, باقی جو 14 ارب ڈالر ہے وہ واپس بھی جانا ہے, نئے بھی آنے ہیں, کچھ نئے ایکسٹرا بھی لینے ہیں, جس میں ڈیٹ پیمنٹ اور کرنٹ اکاؤنٹ کو پورا کرنا ہے. یہ 26 ارب ڈالر کی کمٹمنٹ ہر صورت میں حاصل کرنی ہے. IMF کو ہمیشہ میں کہتا ہوں کہ دے ہیو ٹو ہیلپ اس آؤٹ ٹو گیٹ ٹو دس پلیس. اگر ہم خود کر سکتے تو خود ہی کر لیتے. میرا خیال ہے کہ اتھارٹیز نے تھوڑی سی ارجنسی دکھائی, اگست کی ٹائم پیریڈ دے کے ویٹ کر لیں جب تک کہ یہ سارے کام ہو نہ جائیں. بٹ یاد رکھیے کہ سری لنکا اور کچھ ممالک کو بہت ٹائم لگ گیا ہے. آئی ہوپ کہ ایسا نہ ہو. اور اب یہ جو 2 ارب ڈالر ایکسٹرا لینے ہیں, اور چونکہ چائنا کے ساتھ بھی ری پروفائلنگ کی بات چیت چل رہی ہے, سعودی عربیہ سے ان 2 ارب ڈالر میں 1.2 ارب ڈالر کی بات چیت, ITFC, کمرشل بینک. سو اس سارے جو چیزیں ابھی آپ کے سامنے رکھی ہیں ان ٹرمز آف کلیکٹنگ 26.2 بلین ڈالرز, اس کے کرنے کے لیے یہ کام کر لیں. میں ہمیشہ ہر انٹرویو میں یہ کہتا ہوں, اور میں اس لیے کہتا ہوں کہ یہ آن ریکارڈ رہوں, پاکستان کا مسئلہ ایک پروفیشنل اور کمپیٹنٹ سسٹم ہے جو کہ لانا ضروری ہے, پیپل ان پوزیشن آف امپورٹنس with responsibility and power, but those people have to be highly professional and highly competent and know domain knowledge, then all these issues will get solved. یعنی آپ یہ انڈائریکٹلی کہہ رہے ہیں کہ جو بندہ ملک میں لا اینڈ آرڈر سچویشن کنٹرول کرنے کا ذمہ دار ہو اس کو PCB چیئرمین نہیں بنانا چاہیے. میں یہ کہہ رہا ہوں کہ ہر ایریے کے جو لوگ ہیں وہ دنیا میں ہم نے اب یہ دیکھا ہے کہ ہارٹ سرجریز کے جو سرجن ہیں وہ سرجن ہی کر سکتے ہیں, جو سٹینٹنگ کر رہا ہے وہ سٹینٹنگ ہی کرے گا. سو اڈاپٹ دیٹ پرنسپل. میرے ابا چونکہ کارڈیولوجسٹ ہیں پر وہ سٹینٹنگ کر سکتے ہیں, ہارٹ کو اوپن نہیں کر سکتے. جس کا کام آپریشن ٹیبل پہ لے جائیں کہتے ہیں جس کا کام اسی کو سانجھے. تھینک یو ڈاکٹر خاقان نجیب صاحب, آپ کے قیمتی وقت کے لیے آپ نے ہماری رہنمائی کی. ویورز جی کا گال ہانے آخر میں ڈاکٹر خاقان اسا کے سمجھائن پیا
कि प्रोफेशनल कॉम्पिटेंट सिस्टम। प्रोफेशनल जो मतिलबु इहो आहे को पर्ची ते भर्ती न थिए, को डॉक्टर कंहिं इंजीनियर जो कमु न कंदो हुजे, जंहिंजो जेको जो कमु हुजे, जंहिंजो माहिर हुजे उहो ई कमु हुनखे ॾियो। इहे केसि ताईं असां इहो नेपोटिज़म पर्ची जे निज़ाम ते पंहिंजे माइटनि खे कमु ॾींदा रहंदासीं, वज़ारतूं विराईंदा रहंदासीं। क्रिकेट खे संभालणु हिकिड़ी वॾी ज़िमेदारी आहे जेका ऑलरेडी तबाह आहे। लॉ एंड ऑर्डर सिचुएशन हिकिड़ी वॾी ज़िमेदारी आहे जेका ऑलरेडी तबाह आहे। ईअं ई असांखे ख़बर आहे कि असांजी फॉरेन रिलेशन्स तमामु वॾी ज़िमेदारी आहे, जंहिंमें असां ॾिसूं था कि नुक़सानु ई नुक़सानु आहे, हर को नाराज़ पियो थिए, पाड़ेसरी मुल्क बि नाराज़ पिया थियनि, जॾहिं कि उहो डेप्यूटी प्राइम मिनिस्टर बि आहिनि, डी फैक्टो फाइनेंस मिनिस्टर बि आहिनि। त हिकिड़ा अहिड़ा उहिदा हूंदा आहिनि जंहिंमें रुगो हिकिड़े ई उहिदे माण्हू पूरो थी वेंदो आहे। हिकिड़े माण्हू ते तव्हां एतिरा उहिदा रखी छॾींदो त पोइ कमु कीअं थींदो? इहा ई ॻाल्हि जो करे पियो डॉक्टर साहब, प्रोफेशनलिज्म, जिसका काम उसी को सांझे कॉम्पिटेंस, न अहल माण्हुनि खे नौकरियूं न ॾियो, जंहिंखे कमु ईंदो आहे हुनखे ई ॾियो, ऐं पोइ सिस्टम ठहंदो, पोइ मुल्क अॻिते वधंदो। अलाह साईं उहो ॾींहुं ॾेखारे जॾहिं अहिड़ो सिस्टम ठही वञे कि मींहुं वसण जे महिल असां परेशान न थियूं कि हाणे थींदो छा, केतिरा माण्हू मरी वेंदा, केतिरा माण्हुनि जो घर तबाह थी वेंदो, केतिरा माण्हू ॿुॾी वेंदा। अलाह साईं उहो पाकिस्तान ॾेखारे जंहिंमें को कर्ज़ा न हुजनि, रुगो तरक़ी हुजे, सरमायाकारी हुजे, एहतजाज ऐं ताजिर बिरादरी जी मुश्किलात, आम माण्हू जी मुश्किलात ख़तमु थियनि। आमीन। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अंटिल नेक्स्ट टाइम, अल्लाह हाफ़िज़।